हैदराबाद में सिंध एक्शन कमेटीअ जे सॾ ते नवा सूबा ठाहिण सिंधी माण्हुनि खे अकिलियत में तब्दील करण जी साज़िश ऐं सिंध असैम्बलीअ में आर्टिकल हिकु सौ चोएतालीह ऐं हिक सौ सतेतालीह जे हवाले सां मंज़ूरु कयलु करारदाद ख़िलाफ़ु प्रेस क्लब साम्हूं ॿिए ॾींहुं बि धरणो आयो वियो एस एस न्यूज़ जे रिपोर्टर फाज़िलन्ना मूजिब उन मौक़े ते क़ौमी अवामी तहरीक जे सरबराह अयाज़ लतीफ़ अली जो ॻाल्हाईंदे चयो त सिंध ऐं सिंधी माण्हुनि खे ज़रदारी लीग तबाहीअ जे किनारे पहुचाए छॾियो आहे सिंधी माण्हू यतीम बणिजी विया अयाज़तीफ़ वधीक चयो त सिंध में पीपी जी नाहेली सबब अटो हिकु सौ पंजाह रुपिया विकामिजी रहियो आहे इहो सिंधियुनि खे वोट ॾियण जो तोहफ़ो आहे हिननि जे वस में न आहे जे हुजे त हू ऑक्सीजन बि बंदि करे छॾनि सिंधी माण्हू बसि होटलुनि ते फिल्मूं ॾिसण में ख़ुशि आहिनि सिंधियुनि खे बेनज़ीर इनकम सपोर्ट जे नाले ते औरतुनि खे पिनायो पियो वञे बुखार ताली कैम्प ते ॻाल्हाईंदे सिंध एक्शन जे अॻवान रोशन बुरड़ो चयो त हीअ त ई सिंध जो रत चूसे रहिया आहिनि सिंध जे छह करोड़ आवाम जागण घुर्ज